जदी बेटे इन्हें की रोग उठ रियो, मारे बेटे काम नी करे। बालक है, बालक है, मोट्यार जवान वेगी जो लंबा पेटा की जूं। हाँ, हाल बालक ही छे। बालक ही छे मारे तो, बूढ़ी वे जाई तो मारे तो बालक ही छे, बेटा बेटी मारे पेट मूं काढ़िया। हाँ। जन्म जन्म घणो बको दीदो, थे घणा बोलवा लाग गया। बोलबा कोनी ने, एक तो मूं ले जाऊं, इन्हें लेवा ना आयो। हाँ। इन्हें पूछ लो चाल रही कि नी चाल रही, नी तो मारे ऐसी कोई गरज कोनी। वा घणा आगता मती, वो मूं ई हाउजी हूँ इनका। हाउजी है जो। मूं तो ठंडा पेटा की दूजू तो सांटिया उड़ता जाता कद कई। अरे तो मूं चारूं मेरो पैसा लगा नाख्या, चारूं मेरो खर्चो वे गयो, रुकम पाव लियायो था, मंगाई जो लाइन, पछे कई दिक्कत आ रही? पामणो अतरो हामा बोलता तो गारा की वे जिनी रीस लागे। मूं तो मूं घबराई गयो अबे थांका आगे। हाँ, जो भी है जो मन फाइनल को। मूं लेवा ना आयो, खंदा आ रही कि नी आ रही? अन आवे तो फेर दूसरी बात, मोबाइल नी राखवा दूं। मोबाइल में आखो दिन बिजी चाले या फोन लगाऊं जो। क्यों बात करी? फोन तो मारे लगावे, किंका भाई के लगाती भी और किंके लगावे। हाँ। मारी सोरी रूड़ी रूपाली, इमें कई कोड काढ़ रिया थे, गलत लखणा की कोनी या। आखो दिन थाकी लगा री फोन।